कौन हो? ई भालू ह, भूरा भूरा बाऊ और अपना नाक से शहद चाटता। चला चली हमनी खोजे, जीव जंतु के हमनी ढूंढे। ई जीव सभे बाड़े कितना प्यारे, कौनो बा पहाड़न जैसन। कौनो वहाँ पे बकबक करता, उ तो पेड़ पर नाचतो बा। कौन हऊ? कौन हऊ? ऊहा बंदर, ऊहा बंदर, और उ मस्ती में झूलतो बाड़े। चला चली हमनी खोजे, जीव जंतु के हमनी ढूंढे। कौनो लंबा ता कौनो छोटा, कौनो बा पहाड़न जैसन। कौनो वहाँ छलांग मारता, और उ हमनी के तरफ आवतो बा। कौन हऊ? कौन हऊ? ई कंगारू ह, खेलेला कूदेला, ओकरा बटुआ में तो कंगारू के बच्चों बा। So cute! चला चली हमनी खोजे, जीव जंतु के हमनी ढूंढे। कौनो लंबा ता कौनो छोटा, कौनो बा पहाड़न जैसन। कौनो गुर्रावता, जमीन हिलावता। कौन हऊ? कौन हऊ? ताकतवर शेर ह जंगल के राजा, ऐसन राजा के हमने सराही। चला चली हमनी खोजे, जीव जंतु के हमनी ढूंढे। कौनो लंबा ता कौनो छोटा, कौनो बा पहाड़न जैसन। नमस्कार मित्रों, अगर रउआ लोग के वीडियो अच्छा लागल तो कृपा करके लाइक करी, शेयर करी, कमेंट्स करी और चैनल के सब्सक्राइब करी।